हेलो जी, राम राम सारा ने। तो भाई, के ढंग है थारा? I hope सारे बढ़िया होगे अर सारे की तैयारी भी जमा बढ़िया चाल रही होगी। तो भाई, जो आज की हरियाणा जीके की सीरीज है, उसमें मैं हरियाणा का जो फिल्मी जगत है ना, उससे रिलेटेड क्वेश्चन लेके आई हूँ। भाई, हरियाणा का कोई एग्जाम हो, एचएसएससी का हो या एचटेट का हो, सीईटी, ग्रुप सी, डी, मतलब कोई भी एग्जाम हो जिसमें हरियाणा जीके पूछी जावे, तो यहाँ तै क्वेश्चन भाई उठा लिए जावे हैं। और बच्चे ज्यादा कंफ्यूज हो जाए, क्यों? क्योंकि बिल्कुल मिलते जुलते हो। आप इस वीडियो में देखियो, कितने मिलते जुलते प्रश्न हैं, पर उनके आंसर अलग अलग हैं। तो मैं एक ट्रिक के माध्यम से याद करवाने की कोशिश करूंगी। कोशिश करूंगी कि इस वीडियो में थारे अड़े तै प्रश्न याद हो जाए, थारा प्रश्न कदे भी गलत नहीं हुआ है। ठीक है, तो भाई चलो स्टार्ट करें। सबसे पहले के पूछा जावे कि हरियाणा जगत की पहली फिल्म कौन सी थी? भाई, जो हरियाणा में बनी थी, जो हरियाणा सिनेमा है, उसमें जो पहली फिल्म बनी थी, वो कौन सी थी? तो भाई, वो फिल्म थी धरती। कौन सी फिल्म थी भाई? धरती थी। कौन सी फिल्म थी? धरती थी। और 1968 में बनी थी। कब बनी थी? 1968 में बनी थी। धरती फिल्म थी, 1968 में बनी थी, हरियाणा जगत की पहली फिल्म। याद कैसे रखोगे भाई? हरियाणा किसके लिए फेमस है? खेतीबाड़ी के लिए। और खेतीबाड़ी किस पे होती है? धरती पे होती है। ठीक है, हरियाणा खेतीबाड़ी के लिए फेमस है और खेतीबाड़ी किस पे होती है? धरती पे। इसलिए भाई, पहली फिल्म कौन सी थी? धरती थी। धरती के बारे में बताया गया था। ठीक है, तो भाई, अगर हरियाणा जगत की पहली फिल्म पूछी जावे तो कौन सी है? धरती। याद क्यूकर रखोगे? हरियाणा खेतीबाड़ी के लिए प्रसिद्ध है, खेतीबाड़ी किस पे होवे? धरती पे होवे, इसलिए फिल्म भी पहली किस पे बनी? धरती पे बनी। ठीक है, तो हरियाणा जगत की पहली फिल्म कौन सी होगी अपनी? धरती। कद बनी? 1968 में बनी। आगे देखो, अब आ गया हरियाणवी भाषा की पहली फिल्म। या थी हरियाणवी जगत की पहली फिल्म। जो हरियाणवी सिनेमा है, उसकी पहली फिल्म पूछ ली जावे तो थी धरती। और अगर हरियाणवी भाषा में पूछ ली जावे, ज्यूकर हरियाणवी बोली में, न्यू कहते, हाँ, कड़े जाण लाग रहा है, के ज्ञान हो रहा है, रैपटे खाओगा के, मतलब कति प्योर हरियाणवी फेंके। तो जो प्योर हरियाणवी भाषा में जो पहली फिल्म बनी थी, वो कौन सी थी? हरफूल सिंह जाट जुलाणी। कौन सी फिल्म थी भाई? हरफूल सिंह जाट जुलाणी। और कब बण के तैयार हुई थी? 1970 में। तो याद क्यूकर रखोगे, हरियाणा में सबसे ज्यादा कौन पाया जाए भाई? जाट पाए जाए। अर हरियाणवी भी कौन बोल्या करे? घणे तो जाट बोल्या करे। चाहे दिल्ली में चले जाओ, चाहे लंदन में चले जाओ, कति न्यू ठेठ हरियाणवी के से लट से काढ देंगे, हरियाणा का आदमी न्यारा पिछाण में आ जाएगा, हाँ, यो हरियाणा तै आ लिया जाट। ठीक है, तो जो हरियाणा के जाट है, वो चाहे भाई क्यूकर याद रखोगे कि जो जाट है वो सबसे ज्यादा हरियाणवी बोले हैं। ठीक है, तो फिल्म भी बनी थी वो जाटां पे बनी, हरफूल सिंह जाट जुलाणी। हरफूल सिंह जाट जुलाणी, जब जाट का जिक्र आ जा, उड़ै भाई प्योर हरियाणवी भाषा का यूज करे हैं जाट। तो भाई हरियाणवी भाषा की पहली फिल्म कौन थी? हरफूल सिंह जाट जुलाणी, जो कद बनी थी? 1970 में बनी थी। एग्जामिनर और के पूछ ले, इसका निर्देशक पूछ ले एग्जामिनर कि भाई जो हरफूल सिंह जाट जुलाणी थी, उसका जो निर्देशक था वो कौन था? तो वो थे भाई आनंद कुमार। कौन थे? आनंद कुमार। और हरियाणवी जगत के अगर पहले निर्देशक पूछ लिए जाओ तो वो भी कौन थे? आनंद कुमार थे। पहले निर्देशक भी आनंद कुमार थे और हरफूल सिंह जाट जुलाणी के निर्देशक भी कौन थे? आनंद कुमार थे। याद क्यूकर रखोगे? निर्देशक कौन होता है? डायरेक्टर। जो भाई बैठे बैठे न्यू कहे, हाँ भाई, तू इक रैपटा मार दे, तू इसके पां छू, तू इसते चाय की कॉपी पकड़ा, मतलब बैठे बैठे ऑर्डर चलाया जा, तो उसने तो आनंद आया जागा, ओ सारे काम करने लाग रहे हैं, बैठे बैठे मेरा बेटा कुर्सी पर आनंद लिए लेवेगा। तो जो निर्देश देवेगा उसने तो आनंद मिलेगा, काम धाम तो क्यों करना नहीं, बैठे बैठे निर्देश देना है। तो निर्देशक ने क्या मिला? आनंद। तो पहला निर्देशक हरियाणवी जगत का भी कौन था? आनंद कुमार। और हरफूल सिंह जाट जुलाणी का निर्देशक भी कौन था? आनंद कुमार था। और अगर निर्माता पूछ लिया जाओ तो निर्माता थे देवी शंकर प्रभाकर। अब निर्माता कौन होता है? जो भी फिल्म पर रुपया खर्च करे, मान लो 500 करोड़ रुपये लगा दिए, ठीक है भाई, एक्टर हायर करे, एक्टरनी हायर करी, संगीतकार और छोटे मोटे कलाकार सारे हायर करे, उन तै रुपये लिए, 500 करोड़ रुपया लगा दिया। ये फिल्म अगर भाई 50 करोड़ पे ठप होगी तो घाटा भी निर्माता का होगा। अगर फिल्म ने 500 करोड़ की बजाय 1000 करोड़ कमाए तो जो 500 करोड़ का मुनाफा होगा वो भी किसका होगा? निर्माता का होगा। तो निर्माता कौन है? जो फिल्म बनाने वाला है, जो सारा खर्चा करे। और भाई खर्चा करने की क्या होना चाहिए? देवी की कृपा होनी चाहिए, देवी की कृपा होनी चाहिए। जब देवी प्रसन्न होगी, जब हमारा रुपया होगा, जब हम फिल्म बना सका। तो निर्माता कौन था भाई? देवी शंकर प्रभाकर, जिस पर देवी की कृपा थी। हेरा फेरी पिक्चर में देखे ना, "देवीलाल स्पीकिंग, देवीलाल स्पीकिंग, देवीलाल स्पीकिंग।" हाँ भाई, पैसे की बात जड़े उड़े देवीलाल का जिक्र आ जाए तो देवी शंकर प्रभाकर कौन थे? निर्माता थे, ठीक है भाई। होया याद? हरियाणवी जगत की पहली फिल्म बूझ ली जाओ तो धरती थी, याद क्यूकर राखोगे? और भाई हरियाणा खेतीबाड़ी के लिए प्रसिद्ध है, खेतीबाड़ी किस पे? धरती पे, इसलिए पहली फिल्म बनी धरती पे। और हरियाणवी भाषा की पहली फिल्म हरफूल सिंह जाट जुगलाणी, याद क्यूकर राखोगे? जाट सिंह तो फालतू के बोले भाई, हरियाणवी भाषा बोले हैं। कद बनी? 1970 में बनी। निर्देशक कौन थे? आनंद कुमार थे। और हरियाणा जगत के पहले निर्देशक भी आनंद कुमार थे। और निर्माता कौन थे? देवी शंकर प्रभाकर, जिन पे देवी की कृपा थी, पैसा की कोई कमी नहीं थी। आगे देखो भाई, हरियाणवी फिल्मों के प्रथम अभिनेता, हरियाणवी फिल्मों के प्रथम अभिनेता कौन थे? भाई, किसने सबसे पहले हरियाणवी में फिल्म बनाई थी? तो कौन थे भाई? वो थे जगत जाखड़। जगत जाखड़ जो कि झज्जर जिले ते बिलोंग करे हैं, ठीक है। याद क्यूकर राखोगे? ये भाई एक्टर कौन बन सके है? मान लो कोई मेरे तै आके न्यू कह दे, "हाँ भाई, लंगड़े की एक्टिंग कर।" ये मन्ने अगर लंगड़ा देख्या ही नहीं होगा तो मैं उसकी एक्टिंग क्यूकर करूंगी? कोई न्यू कह दे, "हाँ भाई, भिखारी की एक्टिंग कर।" मन्ने अगर भिखारी देख्या ही नहीं है, मैं उसकी एक्टिंग क्यूकर करूंगी? तो एक्टिंग वो ए तो बंदा करेगा जिसने सारा जगत देख रख्या है, जिसने सारा जगत घूम रख्या है, उससे तो चाहे किसी की एक्टिंग करने की कह दो, उसे की एक्टिंग कर देगा, ठीक है। तो हरियाणवी जगत का जो पहला अभिनेता था वो कौन था, एक्टर कौन था भाई? जगत जाखड़, जिसने पूरा जगत घूम के देख्या, वो ए पहला के बना था? एक्टर बना था। कित ते थे भाई ये? झज्जर ते बिलोंग करे थे, ठीक है। अब बात आ जाए हरियाणवी फिल्मों की प्रथम अभिनेत्री, जिसने अपनी जो चाची ताई एक्टरनी कह दे हैं। तो जो हरियाणवी जगत की पहली एक्टरनी कह लो, अभिनेत्री कह लो, तो वो कौन थी भाई? उषा देवी शंकर। कौन थी? उषा देवी शंकर। याद क्यूकर रखोगे भाई? हीरोइन बनन ते ही क्या होनी चाहिए? बोल्डनेस होनी चाहिए। जो बोल्ड होगी वो ही तो भाई आगे जाके हीरोइन बनेगी। इब न्यू कोई मेरे बरगी काली खड़ूटी ने कौन हीरोइन ले लेगा भाई? हैं? अरे दादिया रोल भी ना दे म्हारे ते। तो क्या हीरोइन बनन ते ही बोल्डनेस होनी चाहिए। बोल्डनेस कद आओगी? जब अंदर उष्मा होगी, ऊर्जा होगी, ठीक है। तो जब देवी के अंदर जब उष्मा होगी, तभी वो क्या है, थोड़ी बोल्ड दिखेगी और तभी उसको अभिनेत्री बनाया जाएगा। ऐसे करके आप याद रख सकते हो कि जिसके अंदर उष्मा है, जिसके अंदर उष्मा है, ऊर्जा है, वही तो बोल्ड होगी, और जो बोल्ड होगी वही तो अभिनेत्री बनेगी। तो पहली अभिनेत्री कौन थी? उषा देवी शंकर। उषा देवी शंकर, या न्यू याद रख लो, निर्माता पे देवी शंकर प्रभाकर था, तो उस समय पहले अपने रिलेशन में थी, जो भी थी, उषा देवी शंकर, वा उतार दी थी। कित ते बिलोंग करे थी? हिसार ते। हिसार में के पाए जा भाई? जार पाए जा है। वो पशु जनगणना वाले में मैंने थारे याद करवाया था। तो भाई जड़े जार पाए जाए उड़े बोल्डनेस थोड़ी ज्यादा होगी, तो अभिनेत्री वहां पे चुनी गई थी जहां पे जार थे, ठीक है। तो भाई पहली अभिनेत्री कौन थी? उषा देवी शंकर। कहाँ ते बिलोंग करे थी? हिसार ते। भाई जिसके अंदर उष्मा है भाई, बोल्ड है, जो बोल्ड है वो हीरोइन बनेगी। और हिसार में जार है, इसलिए अभिनेत्री यहीं ते चुनी गई। आगे अगर आ जाए हरियाणवी जगत की पहली सफल फिल्म, हरियाणवी जगत की पहली सफल फिल्म कौन थी? बहू रानी थी। और यहाँ पे एक बात और देखो, सबसे सफल फिल्म पूछ ली जावे अगर, ये है पहली सफल फिल्म, हरियाणवी जगत की पहली सफल फिल्म बहू रानी थी। अगर सबसे सफल फिल्म पूछ ली जावे तो चंद्रावल थी। डिफरेंस क्या होगा भाई? जो सबसे पहली सफल फिल्म थी, मान लो 300 करोड़ लगाए और इसने 500 करोड़ का मुनाफा कर दिया, भाई सफल होगी, ठीक है। तो पहली सफल फिल्म बनी बहू रानी। और सबसे सफल फिल्म भाई, आज तक की जितनी भी हरियाणवी फिल्म बनी है, उनमें सबसे ज्यादा रुपया किसने कमाया? तो वो थी चंद्रावल। तो सबसे सफल फिल्म कौन सी थी? चंद्रावल थी। याद क्यूकर रखोगे भाई? बहू रानी पहली सफल फिल्म कद बनी? जब बहू रानी आई। जब सास बहू के झगड़े होंगे, जब तो हरियाणा की जो चाची ताई उन्हें टेलीविजन देखने में मजा आओगा, ठीक है। पीछे देखो धरती बना दी, यो हरफूल सिंह जाट जुगलाणी बनाया, मतलब सारी पारिवारिक सी फिल्म बनाई, किसी में सास बहू का झगड़ा नहीं करवाया। पर जब ये बहू रानी फिल्म आई तो इसमें सास बहू का झगड़ा होया। इब लुगाई तो जब भी इंटरेस्ट लेगी जब उनमें लड़ाई दिखेगी, सास बहू का रोला दिखेगा, सासू बहू की चोटी पकड़े, बहू सासू की चोटी पकड़े, ठीक है। जब भी तो थोड़ा इंटरेस्ट लेके देखेगी, तो वो लुगाइयां ने कभी इंटरेस्ट लेके देखा जब बहू रानी आई फिल्म में, ठीक है, जब बहू रानी आई फिल्म में, जब वे पहली फिल्म सक्सेस हुई भाई, हरियाणा की पहली फिल्म सक्सेस कद हुई? जब फिल्म में बहू रानी आई, ठीक है, बहू राणी के बगैर कोई फिल्म सक्सेस नहीं हुई। तो पहली फिल्म सक्सेस फिल्म, सफल फिल्म बूझ ली जावे तो कौन सी थी? बहू राणी थी। और सबसे सफल फिल्म कौन बूझ ली जावे, जो चांद की तरियां चमकी थी, कौन सी थी? चंद्रावल थी, जो चांद की तरियां चमकी थी। और कब आई थी? 1984 में। याद क्यूकर राखोगे आप भाई, इसने चुरा लिया, 84 तै चुरा लिया भाई, सबकी सक्सेस को चुरा लिया और अपनी झोली में डाल लिया। ठीक है, सारी फिल्मां की सक्सेस चुरा के अपनी झोली में डाल ली, तो चुराने तो हो गया 84। कद आई थी? 1984 में आई थी। होया भाई याद? पहली सफल फिल्म बूझ ली जावे तो पहली सफल फिल्म कद आई? जब बहू राणी आई। और सबसे सफल फिल्म जो चांद की तरियां चमकी थी, कौन? चंद्रावल। आगे सर्वाधिक हरियाणवी फिल्मों के निर्माता, सबसे ज्यादा हरियाणवी फिल्मों के निर्माता कौन है? देवी शंकर प्रभाकर। कौन है भाई? देवी शंकर प्रभाकर। जिसपे देवी की कृपा है, उसके पास पैसा है, और जिसके पास पैसा है, वो तो निरी फिल्म बना के गेर देगा कि हम कितना फिल्म बना भाई, म्हारे तो 100 रुपये भी नहीं पावे। ठीक है, तो जिसके पास पैसे हैं, ज्यादा पैसे हैं, वो के करेगा भाई? फिल्म बनावेगा। के करेगा भाई? फिल्म बनावेगा। अगर भाई, अगर सर्वाधिक हरियाणवी फिल्मों के निर्देशक पूछ लिए जाए तो कौन है? जयंत प्रभाकर। कौन है भाई? जयंत प्रभाकर। अगर निर्देशक पूछे जाते हैं, अगर निर्देशक पूछे जाते हैं, कौन है? जयंत प्रभाकर। ये देवी शंकर प्रभाकर के रिलेशन में थे। प्रभाकर, प्रभाकर दिख जा तो सबसे ज्यादा निर्माता कौन था? देवी शंकर प्रभाकर। निर्माता जो रुपये लगाया करे, तो देवी की कृपा होगी, वो रुपये लगावेगा तो देवी शंकर प्रभाकर। और भाई निर्देशक किससे के रिलेशन में था, तो कौन था? जयंत प्रभाकर। कौन था भाई? जयंत प्रभाकर। ठीक है, आगे देखो, पहली ब्लैक एंड व्हाइट फिल्म। ये पीछे प्रीवियस ईयर के जो पेपर हुए सीईटी के, उनमें ब्लैक एंड व्हाइट की जगह पे क्या दे दिया? श्याम और सफेद। पहली श्याम और सफेद फिल्म कौन सी? तो बालक कंफ्यूज हो गए, श्याम सफेद क्या आ गया? अरे दिमाग तो लगा लिया करो, श्याम माने काला और सफेद माने सफेद हो गया, तो क्या होगा? ब्लैक एंड व्हाइट ही हो गया। तो पहली ब्लैक एंड व्हाइट फिल्म कौन सी थी? वीर शेरा थी। कौन सी थी भाई? वीर शेरा थी पहली ब्लैक एंड व्हाइट फिल्म। और पहली रंगीन फिल्म बूझ ली जावे तो कौन सी थी? हरफूल सिंह जाट जुलाणी। पहली रंगीन फिल्म कौन सी थी? हरफूल सिंह जाट जुलाणी। याद क्यूकर राखोगे भाई? जाटां के ऊपर फिल्म बनी थी। जाट तो वो भी होए बोरिया, बिला धन फूक देंगे कितना है भी, अपनी फिल्म बननी चाहिए रंगीन। भाई ब्लैक एंड व्हाइट फिल्म देखने में जमा स्वाद नहीं आता। धन फूक देंगे, कभी पानी की तरियां बहा देंगे, धुम्मा ठा देंगे। अपने क्या होना चाहिए? रंगीन फिल्म होनी चाहिए। तो भाई जाटां की फिल्म थी हरफूल सिंह जाट जुलाणी, जब जाट का जिक्र आया, जाट होवां बोरिया, बिला धन फूक देंगे, पर फिल्म होनी चाहिए रंगीन। तो पहली रंगीन फिल्म कौन सी बनी थी? हरफूल सिंह जाट जुलाणी। और पहली ब्लैक एंड व्हाइट फिल्म बनी थी वीर शेरा। भाई शेर बरगा वीर, वीर माने भाई होवे रे, शेर बरगा वीर। तो भाई जब ब्लैक एंड व्हाइट का जमाना था ना, जब पाया करते। आजकल के भाई तो भाणां ने बुला के भी राजी नहीं होते। ठीक है, तो भाई क्या है, शेर बरगे भाई तो कद पाया करते, पाए जाया करते जब ब्लैक एंड व्हाइट की दुनिया थी, मतलब जो पहला का जमाना था, जब वीर शेर पाए जाया करते। इब तो भाई वीर सैं, वे भीगी बिल्ली बनी रहे हैं। आगे अभी पहली दूरदर्शन पर प्रदर्शित हरियाणवी फिल्म। दूरदर्शन के था भाई, जब हम छोटे छोटे थे, हमने दूरदर्शन बहुत देखा हुआ है। के DD news, DD Bharti, DD national, ये चैनल आया करते, तो इसको दूरदर्शन बोला करते। ठीक है, तो दूरदर्शन पे जो पहली हरियाणवी फिल्म प्रदर्शित हुई थी, वह कौन सी थी? लंबरदार थी, जो 1988 में आई थी। लंबरदार थी भाई, 1988 में आई थी। याद क्यूकर राखोगे लंबरदार? भाई जो लंबा आदमी होगा ना, उसके दर्शन दूर तै करने पड़ेंगे। ये कोई घणा लंबा आदमी, मैं उसके कितनी धोरे जाके देखूंगी, मन्ने दिखेगा? नहीं दिखेगा। जब वो दूर से जाऊंगी, जब मन्ने उसके पूरे के दर्शन होंगे। कुतुब मीनार के कति नीचे जाके न्यू करके देखो, तो मन्ने कुतुब मीनार कति नहीं दिखेगी। कुतुब मीनार के पूरे के दर्शन कद होंगे? जब उसने दूर तै देखोगे। तो भाई जो लंबा होगा, उसके दर्शन दूर तै करने पड़ेंगे। तो दूरदर्शन भाई जो लंबर होगा, जो लंबरदार होगा, जो लंबा आदमी होगा, उसके दर्शन दूर तै करने पड़ेंगे, उसके दर्शन दूर तै करने पड़ेंगे। तो दूरदर्शन पर प्रदर्शित पहली फिल्म कौन सी थी? लंबरदार। और कद आई थी? 1988 में आई थी। होया भैया? आगे आओ, आगे मास्को फिल्म फेस्टिवल में भेजी पहली हरियाणवी फिल्म कौन सी थी? मास्को फिल्म फेस्टिवल में भेजी पहली हरियाणवी फिल्म कौन सी थी भाई? सांझी थी। कौन सी थी? सांझी थी। याद क्यूकर राखोगे? मास्को फिल्म फेस्टिवल में भेजी थी। भाई मास्को आड़े तो है नी, बहुत दूर है मास्को, तो आड़े दिन है तो उड़ै रात है, ठीक है, यहाँ पे सुबह है तो वहाँ पे सांझ है। जो हरियाणा तै बिलोंग नहीं करते, सीईटी की तैयारी करें, उनने बता दो भाई, सांझ हो है इवनिंग का टाइम, सांझ हो है इवनिंग का टाइम। तो अगर याड़ै मॉर्निंग है तो मास्को में के पाओगी? इवनिंग पाओगी, मतलब सांझ पाओगी। तो भाई मास्को फिल्म फेस्टिवल में भेजी पहली फिल्म कौन सी थी? हरियाणवी फिल्म सांझी थी। आड़ै सुबह होती है तो वहां पे सांझ होती है, बस न्यू करके याद कर लियो। अगर मास्को में आड़ै सुबह हुआ है तो उड़ै सांझ हुआ है, तो पहली फिल्म थी सांझी। आगे देखो, पहली हरियाणवी फिल्म जो 35 एमएम कैमरे से शूट हुई, क्वेश्चन आ चुका है भाई और रिपीट होने के चांस है, इसलिए छोड़ना मत। पहली फिल्म जो 35 एमएम कैमरे तै शूट हुई, मतलब बढ़िया कैमरे तै शूट हुई, वो कौन सी थी? लाडो बसंती थी, जो 1985 में बनी थी। याद क्यूकर रखोगे? ये भाई घर में कोई छोरी हो, ठीक है, तो घर के के कहेंगे, लाडो तेरे ब्याह में कती न्यू एक नंबर का कैमरा ल्याके फोटो उतरवाएंगे, मैं लाडो रानी की वीडियो कती न्यू एक नंबर के कैमरे तै बनवाऊंगी, ठीक है। तो भाई लाडो रानी, ठीक है, मेरी लाडो रानी का जो फोटो है वो इसे उसे कैमरे तै नहीं, कती 35 एमएम के कैमरे तै खिंचवाऊंगी। वा अलग बात है, मेरा लाडो रानी होई है नहीं, मैं तो कैमरा 35 एमएम का के 135 एमएम का ल्याके खींच देती फोटो, ठीक है। तो क्या है, जो घर की लाडो होवे हैं भाई, जो पापा के मगरमच्छ होवे हैं, उन तई तो कोई सी फैसिलिटी दी नहीं जाती, पर जो पापा की लाडो रानी होवे हैं, उनने भाई घर में एक अलग रुतबा मिल जाए उनने, ठीक है। अगर मेरी लाडो रानी ती न्यू करांगे, मेरी लाडो रानी ती न्यू करांगे, मेरी लाडो रानी ती न्यू करांगे। भाई जो मगरमच्छ होवे हैं, उनके फोटो कोई शूट नहीं करता, पर हाँ, जो लाडो रानी है, उनके फोटो बढ़िया कैमरे से शूट होवे। तो न्यू करके याद रख लियो। अब पहली हरियाणवी फिल्म जो 35 एमएम कैमरे से शूट हुई थी, कौन सी थी? लाडो बसंती थी, जो 1985 में बनी थी। आगे, राष्ट्रीय फिल्म पुरस्कार प्राप्त करने वाली पहली हरियाणवी फिल्म, राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त करने वाली पहली फिल्म थी सतरंगी, जिसमें सात रंग थे, उसने नेशनल अवार्ड मिला था। ठीक है भाई, इसके तरिया तै आप याद कर सको हो। I hope आप सारे के याद हो भी गए होंगे, समझ में भी आ गए होंगे। और भाई, आड़े फिल्मी जगत समाप्त नहीं होता, एक वीडियो और लेकर आऊंगी इसके ऊपर। उसमें क्या लेकर आऊंगी, उसमें जितने भी भाई हरियाणा ते अभिनेता हुए हैं, अभिनेत्री हुई हैं, संगीतकार हुए हैं, जो भी मतलब फेमस हुए हैं, एग्जाम में पूछे गए हैं, वो सारे लेके आऊंगी कि वो कहाँ से बिलोंग करते हैं। कई बार एग्जाम में पूछे गए हैं, जैसे ओम पुरी साहब कहाँ से बिलोंग करते हैं भाई, सोनू निगम कहाँ से बिलोंग करते हैं, मल्लिका शेरावत कहाँ से बिलोंग करती हैं, तो वो सारी चीजें मैं आपकी नेक्स्ट वीडियो में करवाऊंगी। I hope आप सबको वीडियो पसंद आई होगी, तो भाई वीडियो को लाइक और शेयर कर दें, चैनल को सब्सक्राइब कर दें। Thank you भाई, जय भारत।